अरे, अरे, झन मार। ठीक हे तो दादी, आ पकड़। अच्छा, तैं दादी ला तंग करबे, है ना? रहा, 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 रहा। आ, आ पकड़। धर तो, धर तो, धर। नहीं, नहीं बेटा, नहीं। मैं अपन राजा बेटा ला नी पकड़न सकों। अफरासी लग गे बेटा। देख, मैं तो छोटा हवं, मोला तो हवासी नहीं लागे। वाह, अब मैं डोकरी हो गेंव ना रे। अब मोर जांगर नी चले बेटा। मोर डोकरी दाई। ओ। अभी तो हाथ खाली हे, पहिले मोला कमान दे, फिर देख। मोर अच्छे भैया, एकर से अच्छा अउ का होही? दिन दूनी रात चौगनी तरक्की कर मोर भैया, मोर पुन परताप तोर संग हे। तोर शादी तक तो मैं ह बने कमाए लगहूं, फिर देखबे कतेक धूमधाम से तोर शादी करथंव। हाँ। एक मोटे नाटे काले भैंसा संग। माँ, देख ना। ई दोनों के मया देख, छिन में लड़ाई, छिन में मया। अरे, आखिर बेटी बेटा का करे? हाँ जी। हाँ। ए, तोर बाली बड़ी सुंदर दिखत मोर बाबू मोर ले लाइस हे। मोर दाई ला महूं बोले रहूं, मगर लाइस नहीं। गुलू गुलू भजिया खा ले, गुलू गुलू भजिया खा ले, हाँ? ये लफंगा लल्लू ला तो देख, साले हा हमर गांव मन के लड़की ला ताकत हे। एला मजा चखाए ला पड़ही। चल, चल, चल। ए रोगहा, लुका लुका हमर बात ला सुनत हे, ऊपर से पथरा मारत हे। चल तो, ओला थपड़ियाबो। चल। सूरज, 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 मोला बचाए मत ले। ए, रुको। देख ना सूरज, एमन मोला मारे बर करत हे। काबर मारना चाहत हो तुमन एला? ए, बता ना। तैं बता। ए हर लुकाय के हमर बात ला सुनत रहिस। अउ पथरा घलो मारिस। हाँ। एमन का कहत हे लल्लू? लबारी मारत हे सूरज। ए, का कहथस? लबरा तैं। तैं ओ मेर का करत रहे? बइठे रहे सूरज, फेर, चल माफी मांग सबले। फेर। फेर वेर कुछ नहीं, चल माफी मांग। क्षमा करो। ऐसे नहीं, कान पकड़ के। ओ बहिनी कोन बोली? क्षमा कर दो बहिनी हो। कहाँ रखे? हाँ। कहाँ रहिस रे? हाँ? बाथरूम म तो रहिस हे। इमे हाँसे के का बात हे? हाँ? का माँ, तैं तो अपन आँखी कान ला घलो संभाल के नहीं रख सकस। चुप, जा नाश्ता ला। कोन जनी डॉक्टर साहेब हा कोन दुनिया में खोए रहिथे? बताओ, बाथरूम म कोनो चश्मा ल धरथे जी? साहेब हा विदेश गे हे ना, इही म सुरता नहीं रहिथे। अरे, ये ट्रैफिक काबर जाम हे? कहूँ आप, कहूँ आप वाला किस्सा तो नो हे? अरे, दुल्लो आँखी चार हो गए, बॉस। I'm sorry. सूरज, अब हमन यहाँ ऐश करबो। पीबे का? नहीं यार। अरे पी ले, पी ले। अरे ये सब मैं कभू नहीं पिया हूँ। पी ले। अरे मैं एकदम थक गया हूँ यार, सफर एकदम थका दे हे अउ गला घलो सूख गए हे। कुछ ठंडा वंडा लानो का? लानत हों, लानत हों। काय यार लल्लू, बहुत बस्सावत हे। अरे कुछ नहीं, कुछ नहीं, बस थकान मिटाए के दवा हे। ले पी ले, पी ले। नहीं, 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 मैं नहीं। अरे पी ले यार, पी ले, पी ले, पी ले। अबे लल्लू, का पिया, मजा आ गे। अउ ला। अरे तोरे बर तो लाए हों। ले पी ले, पी ले, ले। वो मोटी मैडम ह का पढ़ात रहिस, तुमन ला समझ में आइस? नहीं। मोला तो कुछ समझ नहीं आइस। चंदनी यहाँ? यही कॉलेज मा? तब तो मोला छुप के रहना पड़ी। पता है, पटेल सर कहत रहिस हे कि आज तीन पीरियड लेही। अरे यार, बोर हो जाबो। अरे यार, तीन पीरियड भारी परत हे। अरे यार, बतेक ला कैसे झेलबो? अरे सूरज, अरे यार। ओ यार, तुहू मन सब झन पढ़े बर गांव ले शहर आ गए। अब तो सब झन मिलके भारी मजा करबो। अरे गजब। वाह दे, हमर गुरु सूरज। अरे हाँ चंगू, चल, अब तो हमर मन के चांदी हो जाही। चल, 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 चल। अरे गुरु, तैं? का रे चंगू मंगू, तुमन? अरे लल्लू, तैं यहाँ कैसे? तैं तो पांचवी तक पढ़े हस यार। तोर बाप के कॉलेज हे का? एकर बाप के कॉलेज हे। अरे यार, दोनों जोकर कौन है? मैं मंगू, और अच्छा अच्छा ला पंगू बना देथंव। अउ मोर चंगुल ला आज तक कोनो नी बांचिन हे, एकर सेती मोर नाम चंगुल। अरे, इमन बहुत काम के चीज हे जाने, मोर बचपन के दोस्त हे इमन। अरे यार, यहाँ तो एक से एक मनोरंजन के दुकान हे। अरे यार। रामीन! रामीन, जल्दी पानी ला। हाँ? का बात हे? कतना देर ले बुलात हंव, कहाँ गए रहे? पानी दे। ये तो पानी रहिस हे मीरा। अतेक मिर्ची काबर डाले हो? हाँ? अउ का बोले? मीरा? मोला मालकिन बोला कर। नौकर हस, नौकर जैसे रह। समझे? हाँ, समझ गेंव। मैं जान गेंव ई घर मा मोर औकात का हे। मैं तो यही समझत रहेंव, ए घर के संग संग मैं आप मन के मन म घलो जगह बना डारेंव, पर मैं गलत रहेंव। मैं गलत रहेंव जी। नहीं रामीन, मोर ले भूल हो गे। मैं तोर मन दुखाए बर नहीं कहे रहेंव। ये बात गुस्सा में निकल गे रहिस। रामीन, मोला क्षमा कर दे, प्लीज। मोर ले काबर क्षमा मांगत हस? मैं नौकर हों ना, नौकर। मैं ठहरे छोटे आदमी, मैं इही लायक हों जी, इही लायक हों जी। नहीं रामीन, ऐसे झन बोल, ऐसे झन बोल। लगथे मालकिन आगे। आ बेटा, आ। अतेक देरी कहाँ लगा दे हे माँ? अउ ए का हो गे हे एला? कुछ नहीं, मुड़ में चोट लगे हे। राधे, ये मोर बेटी मीरा। जी, नमस्ते। जा बेटा, जा आराम कर। जी। जा। इहाँ कब ले रहिथे माँ? अरे, तोला नहीं पता हे का? नहीं। ये हमार आउट हाउस में रहिथे। रामीन। जी मालकिन। राधे ला हल्दी वाला दूध दे दे। तो इही बांसुरी बजाथे? ए। अरे। जी, आप यहाँ कैसे? बीमार मन के खोज खबर लेना बने बात है कि नहीं? तो आप हमर घर में रह के हमी मन के लूट लेव? जी? जी, मैं समझा नहीं। ये बांसुरी बजाए के बीमारी कब ले धरे आप ला? बने नहीं लागे, तब कभी नहीं बजाऊं। बजाना चाही, बजाना चाही, फेर समय दे के सेहत ला बांसुरी बजाना बने होथे। भोकवा गतर। कुछ समझे कि नहीं? अरे मीरा, जरा देख तो। अरे राधे कतिक हुसियार लड़का है, फर्स्ट क्लास फर्स्ट आए है। सच? हाँ। अरे तैं कहाँ जात हस? आपके लिए एक खुशी के खबर है। खुशखबरी? मोर जिंदगी में? मोर जिंदगी में खुशी बुशी के कोई खबर नहीं है। खबर तो खुशी के है, फेर खुशी मा खुशी न मनाए तो वो कंजूस होथे। मैं और कंजूस? कुछू नहीं है, तब कंजूसी का के? आप तो फर्स्ट क्लास फर्स्ट आए हैं श्रीमान। कोनो हे का? का हे? ए, कोनो हे का? ए, धीरे बोल, बइरा समझस का? सुनत हे, सुनत हे। हाँ। काखर ले मिलना हे? का काम हे? कहाँ ले आए हो? कोन आओ? अबे हट, हमन नौकर फुकर ले बात नहीं करन। हाँ, नौकर। नौकर नहीं तो का बाबू? मैं नौकर जरूर हों बाबू, पर डॉक्टर साहब के, तोहर बाप के नो। ए, बाबू पर झन जा। ए, अरे, बाबू आए। आओ, आओ, आओ मालिक, आओ, आओ साहब, आओ, आओ, आओ साहब।